हाँ तो भैया लोग नमस्कार प्रणाम। तो हमने के भोजपुरी में कहावत बा कि जैसन लकड़ी वैसन आरी, जैसन लकड़ी वैसन आरी, आ एक बिहारी 100 पर भारी। बदलते जमाना के हिसाब से अभी कहावतों बदल गई बा। हाँ, बुझ जाए कि सास ससुर के देले गारी, कि सास ससुर के देले गारी, आ एक नारी पूरा घर भर पर भारी। हम मने बुझ जाए कि पतोहिया टाइम पर अपना सास ससुर के खाना बना के ना देले, बाकी टाइम टाइम पर गाड़ी जरूर दे देले। अरे बाप रे बाप, आजकल के मेहरारू इतना ना सुशील आ संस्कारी मिलो तारी सो कि पूरा जिला जवार में अपना कुल खानदान के नाम रोशन कर देले बाड़ी सो। का कहनी है भैया, सुबेरे सुबेरे लोग चाय या बिस्कुट से नाश्ता करेला, तो आजकल के पतो गाड़ी से नाश्ता करावत तारी सन। सरवा पूरा गांव में हाला बा कि हम अपना मेहरारू के बोले नी ना, डांटे नी ना, अब करा के समझावे नी ना। बताएंगे भैया, का हम समझावे जाई अपना मेहरारू के? सरवा हमारा कुछ कहे से पहले ही हमारे के उठा के पटक देले। अरे दादा हो दादा, पेट पर चढ़ के वैसा ना नेट चलावे ले कि सरवा हमारा पूरा सर्वर डाउन हो जाला। बताइए भैया, पहले के नारी एकदम सुशील गाय जैसन होत रही सन, बाकी ये बारा के नारी मार खाई भैंस हो गई बाड़ी सन। ससुरा इतना ना सिचुएशन खराब बा आजकल कि अब तो पूछऊ में डर लागता कि ये मलिकाई का बनैले बाड़ू हो। मैंने बुझ जाइए भैया लोग कि लोग प्रधानी में जीत जाता, विधायकी में जीत जाता, बाकी धरती पर केहू ऐसा ने कहू इंसान नहीं खेनू जे अपना घरे मेहरारू से जीत जाओ।